जत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवं निगमकल्पतरुर्गलितं फलं सुखमुखामृतद्रवसंयुतं पिबत भागवतं रसमालयं मुहुरहो रसिकाः विष्णुभक्ताः। एकादशोऽध्याय श्रीभगवानुवाच मयोदिदेषु वहितः स्वधर्मेषु मदाश्रयः वर्णाश्रयकुलाचारमकारामात्मा समाचरेत् कहन्ति प्रभु पद्मपाणि सुनौथव साधुवाणी तु अटु भगत प्रधान तोति प्रसन्न मोर मन मुहि गाहिली धर्म जेते आगम निगम भगति से धर्म दृढ करि माने साधना कर सावधानी जीवन धर्म कुल धर्म जे विधि आचार आश्रम कर्म करिब कर्म तेजी सात्विके मोर पादे भजी जीवंकु दया सुध चिते महागहन ए जगते आरंभ मानवी वर्जयी सर्व विकार मरमयी शोकने नाना उपभोगी से जेन्हे आत्मार संयोगी मणई सत्य प्राय ताहार दृष्टि श्रवणे विष्णु माया जेते देखाई नाना रंगे विफल हुए निज भंगे हे माया त्रिगुणी जडित ब्रह्मादि प्रपंच जड़ी साधु संगम सेवा करी धर्म साधिब शिक्षा धरी सुत काल त्राधन प्राण जे मोते करे समर्पण ए मनते गुरु सेवा करी चित्ते मोहर रूप धरी ते जीव मन अहंकार मन मत्सर जे विकार सुहृद भावे शुद्ध चित्ते निर्मल हृदय विभूते ज्ञानाभ्यासी अविरत चंचल नकारी भजित समता दृष्टि सत्य भाषा नित्य करिब एणे आशा गगन जेन्हे सर्वशून्य से रूपे होई उदासीन विमुक्त वध महाशय संपद विपद संशय सर्व देखिब विष्णुमय धरिब उदासीन देह केबे हेनु अभिमानी आत्मा परते तत्व जानी देहକୁ ଦେଖୁଥିବା ଭିନ୍ନେ କାଷ୍ଠ ଯେ ସନେ ହୁଦାସନେ ଏ ମନ୍ତେ ଗୁରୁ ବାକ୍ୟ ଜାଣି ଅବସ୍ତୁ ପ୍ରାୟ ସର୍ବମଣି ଜଗତ ଦେଖି ବିଷ୍ଣୁମୟ ଛାଡ଼ିବ ସକଳ ସଂଶୟ କର୍ମ ହରଣେ ଫଳ ପାଇ ପ୍ରାଣୀ ତାପସ ପୂଜଇ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ନୁହେଁ ସର୍ବକାଳେ ଦୁଃଖେ ଭ୍ରମଇ ଶୟଳେ जीवन देहे बंध पास केबे हे नाही सुख लेस निगूढ़ बंधन कयरे बंदी जे सने बंदी घरे काल बचाई दुख
ତେବେ ଦୁଃଖ ନୁହେଁ ନାଶ, ଘୁଞ୍ଚନ୍ତେ ଲଭେ ବହୁ କ୍ଲେଶ। ଯାହାକୁ ବାନ୍ଧି ନେଇ ପଥେ ଶ୍ମଶାନେ ଶିରଚ୍ଛେଦ ଅଟେ, ତାହାର ଯେତେ ସୁତାର୍ଥ ରକ୍ଷଣେ ନୁହନ୍ତି ସମର୍ଥ। ସଂସାର ଦେଖି ଶୁଣି ଯେତେ ବିଚାରେ ଦୁଃଖ ଏ ସମସ୍ତେ, ମଦ ମତ୍ସର ମୋହ ଲୋଭେ ବିନାଶ ଅପଜୟ ଭାବ। ଏ ସର୍ବ ଦୁଃଖର କାରଣ ଉଦ୍ଧବ ଏହା ଭଲି ଜାଣ। ବିଧି ବିଧାନ ନାନା ଦାନ, ଯଜ୍ଞେ ଦେବତାର ଧନ। କର୍ମର ଫଳ ନାନା ଗତି, ଏଣୁ ତୁ ବୁଝି ଦିଅ ମତି। ସେ ପୁଣ୍ୟ ବଳେ ସ୍ୱର୍ଗେ ଯାଇ, ଭୁଞ୍ଜାଇ ଦିବ୍ୟ ଦେହ ବହି। ନାନା ପ୍ରକାରେ ସୁଖ ଯେତେ, ଭୋଗ କରନ୍ତି ନାନା ମତେ। କର୍ମ ନିମିତ୍ତ ରତ୍ନ ପଥେ, ଫଳ ଭୁଞ୍ଜାଇ ମନୋରଥେ। ଗନ୍ଧର୍ବ କିନ୍ନର ଯୁବତୀ, ରଥେ ପାରୁଷେ ପନ୍ତି ପନ୍ତି। ବିବିଧ ନୃତ୍ୟ ଗୀତ ଗାନ, କରି ତୋଷନ୍ତି ତାର ମନ। ଦିବ୍ୟ ଯୁବତୀ ଗଣ ସଙ୍ଗେ, ବିମାନେ ରମେ ନାନା ରଙ୍ଗେ। କ୍ଷୁଦ୍ର କିଙ୍କିଣୀ ନାଦ ଧୀରେ, ଲଳିତ ମଙ୍ଗଳ ସୁସ୍ୱରେ। ଯାବତ କର୍ମ ଫଳ ପୁରେ, ତାବତ ସର୍ବଭୋଗ করে। ପୁଣି ପଡ଼ଇ କର୍ମ କ୍ଷୟେ, ସଂସାରେ ବିଷ୍ଣୁ ମାୟା ମୋহে। ଏଣୁ ଅର୍ଜିତ କର୍ମ ପାକେ, ଜୀବ ଭ୍ରମଇ ଦୁଃଖ ସୁଖେ। ସାଧୁ ସଙ୍ଗତେ ଏତେ ଭାବ, ଉଦ୍ଧବେ କହିଲେ ମାଧବ ମିଳଇ। ପୂର୍ବ ବିପାକ କର୍ମ ଫଳେ, ଅସାଧୁ ସଙ୍ଗ ନିତ୍ୟ ମିଳେ। ଅଧର୍ମ ବଢ଼େ ଦିନେ ଦିନେ, ନିରତେ ସୁସଙ୍ଗ ମିଳନେ। ଯେ କାମେ ରତ ନାରୀ ଯୁତ, ପାଷାଣ୍ଡ କୃପଣ କୁତ୍ସିତ। ପର ପୀଡ଼ନେ ନିତ୍ୟ ହିଂସା, ଦୁଃଖ ଗହନେ করে আশা। যজ্ঞ আরম্ভে বিধিহীনে, পশু মারণ অবধানে। কল্পিত পিতৃ যজ্ঞ ছলে, পশুକୁ বধ করে বলে। পূজাই ভূত প্রেত গণে, আত্মার হিংসা সে ন মনে। জীব মারণে কর্ম করে, নরকে পড়ে অন্তকালে। মায়া জন্মিত নানা জয়, রামায়ী নিজ আত্মা ঘেনি। স্থাবর আদি চারি দেহে, পশু পতঙ্গ কীট হুয়ে। স্বর্ণ শৃগাল বাজি গজে, এমন্তে নানা যোনি ভজে। অশেষ কোটি যোনি ভ্রমি, অর্জিত কর্মে পথ শ্রমী। এমন্ত দুঃখ অবশেষে, কিঞ্চিতে ধর্মর বিশ্বাসে। দুর্লভ মনুষ্য শরীরে, দেহ লভই মর্ত্যপুরে। ভাগ্যে দুর্লভ দেহ ধরি, পুনি ভ্রমই কর্ম করি। কর্মটি নানা দুঃখ দেই, কিঞ্চিতে সুখ নাহি তাহি। কর্ম করন্তে পাই দেহ, এনুটি কর্ম দুঃখময়। কুবের বরুণ